नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के एगो नया होली के गाना के बारे में। जी हाँ, जोना के पूरा जानकारी, पोस्टर, रिलीज डेट, रिलीज टाइम सब कुछ आ गल बा। पूरा आप लोगन के बताएम ई वीडियो में। तो सबसे पहले जान ली गाना के नाम। गाना के नाम बा आरा जंक्शन। जी हाँ, एक बार फिर से आरा जिला के ऊपर ई गाना बनल बा, जोना के नाम ही बा आरा जंक्शन। खेसारी लाल यादव जी ई गाना के गौले बड़े, कृष्णा बेदर्दी जी लिखले बड़े, आर्या शर्मा भाई ई गाना के संगीत से सजौले बड़े, निर्माता बड़े नीतीश सिंह, निर्देशक बड़े सुशांत चंदन। जी हाँ, जोन फुल वीडियो सॉन्ग बा ई बिहाने रिलीज होके जा रहल बा सुबह 6 बजे, 20 फरवरी सुबह 6 बजे CIC पिक्चर्स यूट्यूब चैनल पर। पोस्टर पर आप लोग देख ही सकता नहीं। बाकी जौन जानकारी बस सारा कुछ आप लोगन के बताइए देले बानी, तो जल्दी जाके चैनल के सब्सक्राइब कर ली। जैसे ही गाना रिलीज हुई एक प्यार आशीर्वाद दे हम और बताएं आप लोगन के खबर कैसा लागल। खबर पसंद आयल बता लाइक कर दें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करम और चैनल के सब्सक्राइब जरूर कर दें। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।